प्रधानमंत्री मोदी होरें रोजगार मेले च नमीं भर्थी आह्लें च तकसीम कीते 70,000 नियुक्ति पत्र। आखेआ, सरकार सेवाएं गी लेइयै पुज्जा करदी ऐ लोकें दे घरें तोड़ी। केंद्रीय सशस्त्र पुलिस बलें दी भलाई म्हेशा रेही ऐ मोदी सरकार दी प्राथमिकता। आखेआ अमित शाह होरें, जोआनें दी भलाई लेई मोदी सरकार ने पुट्टियां नेकां गैंईं। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें पैहलगाम च नुनमन आधार कैंप उप्पर अमरनाथ यात्रा दियें त्यारियें दा लैता जायजा। ते डोडा ते जम्मू कश्मीर दे होर दूए इलाकें च आया 5.4 दी तीव्रता आह्ला भूंचाल, दिल्ली च बी मसूस कीते गे झटके। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें रोजगार मेले तैह्त अज्ज नमें भर्थी कीते गेदे 70,126 लोकें गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें नियुक्ति पत्र तकसीम कीते। नमें भर्थी कीते गेदे मेदवारें गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भारत पिछले इक दहाके दे मुकाबले च हून मता स्थिर, मता सुरक्षित ते मता मजबूत देश ऐ। उ'नें आखेआ जे भारत अपनी सियासी स्थिरता, पक्के निश्चय आह्ली सरकार ते तरक्की बाद्धे आह्ले सुधारें लेई जानेआ जंदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे समूलचा विश्व अज्ज भारत दी विकास यात्रा च ओह्दे कन्नै चलने गी त्यार ऐ। उ'नें आखेआ जे एह् रोजगार मेले एनडीए ते बीजेपी सरकार दी नमीं पंछान बनी गेदे न। उ'नें इस गल्ला पर खुशी प्रगट कीती जे बीजेपी शासन आह्लियां राज्य सरकारां बी लगातार इस चाल्ली दे मेले लोआ करदियां न। श्री मोदी होरें आखेआ जे आजादी का अमृतकाल आह्ला युग हाल च रम्भ होआ ऐ। उ'नें इस गल्ला पर भरोसा जताया जे नमें भर्थी कीते गेदे मेदवार भारत गी अगले 25 ब'रें च इक विकसित मुल्ख बनाने दे लक्ष्य गी अगड़े लेई जाङन। रास्ता है रेट कार्ड, जबकि हम युवाओं के उज्जवल भविष्य को सेफगार्ड करने पर काम कर रहे हैं। इस मौके पर बोलदे होई कार्मिक, सार्वजनिक मसले ते पेंशन मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे एह् नियुक्तियां केंद्र सरकार दे बक्ख-बक्ख मंत्रालयें ते मैह्कमें च कीतियां जा करदियां न। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान नरेंद्र मोदी हुंदी सरकार ने नेकां मौके उपलब्ध करोआए न, जिंदे तैह्त रोजगार ते जीविका दे लक्खां अवसर पैदा कीते गे न। एह् नियुक्तियां केंद्र सरकार, राज्य सरकारें ते केंद्र शासित प्रदेशें दे बक्ख-बक्ख मैह्कमें च कीतियां गेइयां न। केंद्री रक्षा ते सैलसफा राज्य मंत्री अजय भट्ट होरें अज्ज जम्मू दे कन्वेंशन सेंटर च नमें भर्थी कीते गेदे नौजवानें च नियुक्ति पत्र तकसीम कीते। इस मौके पर बोलदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे सुधार कीती गेदी भर्थी व्यवस्था ने भ्रष्टाचार ते भाई भतीजावाद दी सारी संभावनाएं गी खत्म करी दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च मुल्खा दे नौजवानें गी रोजगार दे मौके थ्होआ करदे न। उ'नें नमें नियुक्त होए दे नौजवानें गी आग्रह कीता जे ओह् पूरी ईमानदारी कन्नै मुल्खा दे विकास लेई कम्म करन, कीजे नौजवान इक बड़ी बड्डी ताकत होंदे न ते उ'ऐ आत्मनिर्भर भारत बनाई सकदे न। जम्मू कश्मीर में मेला, जैसा कि हम आपको बता रहे हैं, मैंने नोट किया है एक जगह पर कि 15 अगस्त को पिछले साल कहा था 10 लाख लोगों को हम रोजगार दे देंगे मोदी जी ने। इतनी द्रुत गति से काम हो रहा है। देखिए, 22 अक्टूबर 2022 को पहला रोजगार मेला 75,000 नवयुवकों को, और 22 नवंबर 2022 को दूसरा चरण इसका चला, 71,000 लोगों को रोजगार मिला, युवकों को। दूरदर्शन समाचार ने नियुक्ति पत्र हासल करने आह्ले किश नौजवानें कन्नै गल्लबात बी कीती। इ'नें नौजवानें केंद्र सरकार लेई अपना आभार प्रगट करदे होई इस तरीके अपनी प्रतिक्रिया प्रगट कीती। मैं यूपी इलाहाबाद से बिलोंग करता हूं। आज माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा नियुक्ति पत्र प्राप्त हुआ, जिससे हमें बहुत खुशी हो रही है। मैं माननीय प्रधानमंत्री जी का बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं। नमस्ते, मेरा नाम मंजू राणा है और मैं जम्मू से ही हूँ और मैं as a junior associate State Bank of India में सेलेक्ट हुई हूँ और आज मुझे यहाँ पे आने के लिए न्योता दिया गया है और मोदी जी की तरफ से मुझे अपॉइंटमेंट लेटर मिला है और मैं तहे दिल से मोदी जी का और गवर्नमेंट ऑफ इंडिया का शुक्रिया अदा करती हूँ। मेरा नाम राहुल देव है, मैं गोरखपुर से बिलोंग करता हूँ। आज मुझे रेलवे में यहाँ पर नियुक्ति मिला है, माननीय मोदी जी के द्वारा यहाँ पर नियुक्ति पत्र मिला है और मैं यहाँ पर बहुत खुश हूँ। केंद्री गृह ते सहकारिता दे मंत्री अमित शाह होरें केंद्री सशस्त्र पुलिस बलें ते राष्ट्री सुरक्षा गार्ड च तैनात आईपीएस अधिकारियें दे अज्ज नमीं दिल्ली च इक चिंतन शिविर दी अध्यक्षता कीती। केंद्री गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा ते निशित प्रमाणिक, केंद्री गृह सचिव, इंटेलिजेंस ब्यूरो दे डायरेक्टर ते गृह मंत्रालय दे बड्डे अधिकारिएं चिंतन शिविर च हिस्सा लैता। अपने भाषण च गृह मंत्री होरें आखेआ जे कुसै बी मुल्ख दी प्रगति आस्तै खरी कनून व्यवस्था बड़ी लाजमी ऐ, जिसी मजबूत पुलिस प्रशासन कन्नै गै यकीनी बनाया जाई सकदा ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च केंद्र सरकार ने पुलिस प्रशासन सरिस्ते गी म्हेशां मजबूत ते लोकहित आह्ला बनाने दे जतन कीते न, तां जे एह् आम लोकें दियां तांगें ते उंदी सुरक्षा दियें जरूरतें गी पूरा करी सकै। श्री शाह होरें आखेआ जे साढ़े केंद्री सशस्त्र पुलिस बल अंदरूनी कनून व्यवस्था बनाई रक्खने ते सरहदें दी हिफाजत दे कम्मै च बेशकीमती योगदान देआ करदे न। उ'नें आखेआ जे इ'नें बलें दे कर्मियें दी भलाई बेहतरी मोदी सरकार दी म्हेशां प्राथमिकता रेही ऐ ते सरकार ने जोआनें दे कल्याण ताईं नेकां गैईं बी पुट्टियां न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें संयुक्त राष्ट्र दी इकाइयें च सुधार करने दी जोरदार वकालत करदे होई आखेआ जे इसी होर मता विचारें गी व्यक्त करने आह्ला ते दुनिया दी आबादी दे मताबक बनाया जाना लोड़चदा ऐ। उ'नें आखेआ जे समां आई गेदा ऐ जे संयुक्त राष्ट्र दी इकाइयें गी लोकवादी ते मौजूदा सच्चाइयें दी नुमाइंदगी आह्ला बनाया जा। श्री सिंह होर अज्ज नमीं दिल्ली च संयुक्त राष्ट्र शांति वाहक दे 75वें दिवस पर लग्गे दे समारोह गी संबोधित करा करदे हे। रक्षा मंत्री होरें आखेआ जे जिसलै सब्भनें कोला मती आबादी आह्ले मुल्ख भारत गी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च स्थायी सदस्यता हासल नेईं हुंदी ऐ, तां एह् संयुक्त राष्ट्र दी नैतिकता सरबंधी साख गी नुकसान पजांदी ऐ। इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ जे भारत च कम्म करने आह्ली सब्भनें कंपनियें गी भारती कनूनें दा पालन करना होग। श्री चंद्रशेखर होरें आखेआ जे ट्विटर दे साबका सीईओ जैक डोरसी हुंदा एह् दावा पूरी चाल्ली इक झूठ ऐ जे भारत ने सोशल मीडिया प्लेटफार्म गी बंद करने दी धमकी दित्ती ही। उ'नें आखेआ जे डोरसी ते उंदी टीम दी अगुवाई च ट्विटर आसेआ बार-बार ते लगातार भारती कनूनें दी खलाफवर्जी कीती जा करदी ही। उ'नें आखेआ जे असल गल्ल ते एह् ऐ जे ओह् 2020 कोला लेइयै 2022 तोड़ी भारती कनूनें दी पालना नेईं करा करदे हे ते जून 2022 च उ'नें भारती कनूनें दी पालना शुरू कीती। उ'नें आखेआ जे नां गै कोई जेल गेआ ते नां गै ट्विटर बंद होआ। Those 2 years, and it started applying only in June 2022. During that entire period, nobody went to jail, nobody was raided. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अमरीका दे दौरे शा पैह्ले अमरीकी विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन होरें आखेआ जे आर्थिक सरबंध भारत अमरीकी सामरिक सांझ भ्याली दा केंद्र बिंदु न ते दमैं मुल्ख भविक्ख आस्तै नमियें काढें ते उंदे ताईं नियम कायदे तैयार करने च सहायता करा करदे न। श्री मोदी होरें गी राष्ट्रपति जो बाइडेन ते अमरीका दी प्रथम महिला जिल बाइडेन होरें सरकारी दौरे आस्तै साद्दा दित्ते दा ऐ, जेह्दे च 22 जून गी सरकारी धाम बी शामल ऐ। ब्लिंकन होर कल वाशिंगटन च अमरीका भारत कारोबारी परिषद दे इक सालाना सम्मेलन गी संबोधित करा करदे हे। उ'नें दस्सेआ जे पिछले ब'रे दौनें मुल्खें बश्कार कारोबार 191 बिलियन अमरीकी डालर दे रिकार्ड स्तर तोड़ी पुज्जेआ गेआ ते अमरीका भारत दा सभनें थमां बड्डा कारोबारी भ्याल बनी गेआ ऐ। अमरीकी कंपनियें निर्माण थमां लेइयै दूरसंचार तोड़ी भारत च घट्ट शा घट्ट 54 बिलियन डालर दा निवेश कीता ऐ। शिक्षा मंत्रालय पासेआ भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त इस म्हीने दी 19 थमां 21 तरीक तोड़ी पुणे च चौथी ते खीरी शिक्षा कार्यकारी ग्रुप दी बैठक लोआई जाग। एह्दा विशे ऐ Ensuring Foundation Literacy and Numeracy। एह् बैठक 22 जून गी शिक्षा मंत्रियें दी मीटिंग कन्नै संपन्न होग। नमीं दिल्ली च एह्दे बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई उच्च शिक्षा मैह्कमे दे सचिव संजय मूर्ति होरें दस्सेआ जे पिछली बैठकें आह्ला लेखा शिक्षा कार्यकारी ग्रुप दी मुक्ख बैठक थमां पैह्ले इक सेमिनार दा सरिस्ता कीता जाग, जेह्ड़ा बुनियादी शिक्षा दे क्षेत्र च प्राथमिकता उप्पर आधारित होग। पुंछ दे जिला शिक्षा ते सिखलाई संस्थान दी तरफा गणित ज्ञान ते भाशा चित्रण प्रतीक कन्नै सरबंधित त्यार कीते गेदे इक मॉडल गी इस म्हीने महाराष्ट्र दी सावित्रीबाई फूले यूनिवर्सिटी पुणे च आयोजित होने आह्ली जी20 शिक्षा वर्किंग ग्रुप बैठक ते नमैश च प्रदर्शित करने लेई चुनेआ गेआ ऐ। इस बैठक च दुनिया दे आर्थिक रूप कन्नै अमीर 20 मुल्खें दे अलावा भारत दी सभनें रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दे नुमाइंदे शामल होआ करदे न। जम्मू कश्मीर दी नुमाइंदगी पुंछ दे इस संस्थान आसेआ कीती जाग। मॉडल गी त्यार करने आह्ले अध्यापक हरीश शर्मा होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे एह् पुंछ जिले लेई बड़े गर्व आह्ली गल्ल ऐ जे उंदा मॉडल जी20 शिक्षा बैठक ते नमैश लेई चुनेआ गेआ ऐ। इकोनॉमिकली स्ट्रांग कंट्रीज जो हैं, उनके डेलीगेट्स भी हिस्सा लेने आ रहे हैं। उसमें जम्मू कश्मीर यूटी से डाइट पुंछ को अवसर मिला है न्यूमरेसी को रिप्रेजेंट करने के लिए और उस पे मुझे काम करने का अवसर मिला है। हमारा एक जो न्यूमरेसी पे हमारे चार कंसेप्ट सेलेक्ट होते हैं, जो हमारी जी20 इवेंट्स पे जो प्रेजेंट होने हैं जम्मू की तरफ से। हमारे एससीईआरटी की तरफ से हमारी सिलेक्शन हुई है चार कंसेप्ट्स की पुंछ के लिए। ये ग्रेट प्राइड है हमारे लिए। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा दे प्रबंधें दा जायजा लैने ताईं अज्ज पहलगाम च यात्रा दे आधार शिविर नूनबल दा दौरा लाया। उ'नें यात्रुएं आस्तै कीते गेदे प्रबंधें ते इंदे आस्तै रौह्ने, सेह्त ते होरनें सुविधाएं दी बी समीक्षा कीती। उपराज्यपाल होरें यात्रा गी सुचारू ते बिजन कुसै त्रुटि कन्नै यकीनी बनाने ताईं अधिकारिएं गी बेहतरीन प्रबंध यकीनी बनाने लेई आखेआ। औंदी अमरनाथ यात्रा लेई पूरे रस्ते च 4000 मोबाइल शौचालय कायम कीते जा करदे न। एह् जानकारी ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दी कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर होरें दित्ती। उ'नें आखेआ जे सफाई कर्मियें गी आरजी तौरा पर नियुक्त करने आस्तै टैंडर जारी करी दित्ते गेदे न ते उंदी नियुक्ति दी प्रक्रिया तौले गै पूरी करी लैती जाग। उ'नें आखेआ जे पिछले ब'रे तोड़ी यात्रा च ग्रामीण विकास मैह्कमे दी कोई भूमिका नेईं ही, पर पिछले ब'रे गै जिसलै एह् जिम्मेदारी मैह्कमे गी दित्ती गेई तां उ'न्नै इसी कामयाबी कन्नै पूरा कीता। इस ब'रे बी साफ-सफाई ते मुनासब प्रबंध कीते जा करदे न। ध्यानजोग ऐ जे अमरनाथ यात्रा इस ब'रे 1 जुलाई थमां शुरू होग ते 31 अगस्त गी संपन्न होई जाग। जम्मू जिला प्रशासन आसेआ भगवती नगर जम्मू दे यात्री निवास दी मरम्मत दा कम्म जोरें-शोरें कन्नै चलाया जा करदा ऐ ते इसी श्री अमरनाथ यात्रा ताईं 20 जून तोड़ी तैयार करी लैता जाग। एह् जानकारी जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें दित्ती। मुक्ख आधार कैंप च ते एह्दे आले-दुआले सीसीटीवी कैमरे लाए जाङन। यात्री निवास दियें सभनें इमारतें च अग्ग स्हालने आस्तै आधुनिक तकनीकां स्थापत कीतियां जाङन। एह्दे अलावा पैह्ली बारी सामुदायिक रसोई हाल गी एयर कंडीशन बनाया जा करदा ऐ। भगवती नगर दा यात्री निवास अमरनाथ यात्रा आस्तै जाने आह्ले मुल्ख भरै दे श्रद्धालुएं ताईं मुक्ख आधार कैंप ऐ। जो प्रोसीजर्स हैं यात्रियों का, कैसे हम एक्सपीरियंस बेहतर बना सकते हैं, वो रिव्यू और एक जनरल सिक्योरिटी का जो था, वो देखे। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड की वेबसाइट है, वो अच्छे से पढ़ के आएँ, क्योंकि उस पे सब इंस्ट्रक्शंस बहुत क्लियरली है। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जम्मू की भी वेबसाइट है, उस पे भी इंफॉर्मेशन और इम्पोर्टेंट कॉन्टैक्ट नंबर्स डाले जाएंगे। तो पूरी जानकारी से आएँ, ताकि यहाँ उनको परेशानी ना हो। उधमपुर जिला प्रशासन आसेआ औंदी अमरनाथ यात्रा लेई तकरीबन सब्भै त्यारियां पूरी करी लैतियां गेदियां न। 26 रिहायशी थाह्रें गी कायम करने दे अलावा जरनैली शिड़का पर तकरीबन 2 दर्जन आरजी शौचालय बी कायम कीते गे न। एह्दे अलावा बिजली, पीने आह्ले पानी ते सुरक्षा दे बी लोड़चदे इंतजाम कीते जाई चुके दे न। मीडिया कन्नै गल्ल करदे होई उधमपुर दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें दस्सेआ जे यात्रा दौरान मौसम खराब होने दी स्थिति च जिले च 8000 यात्रुएं दी रिहायश दा बी प्रबंध करी लैता गेदा ऐ। हर साल की तरीके जैसे तैयारियां होती हैं, इस बार काफ़ी उससे भी ज़्यादा इम्प्रूवमेंट की जा रही है। हाईवे पे ज़्यादा फोकस हो रहा है कि हाईवे कहीं जाम वगैरह ना आए। दूसरा चीज़, जो हमारे लॉजमेंट सेंटर्स हैं और साथ ही साथ उनमें सफाई रखना, बेडिंग, लॉजिंग, हर चीज़ वो पूरी तरीके से तैयार हो चुकी है, उसके लिए तैयारियां की जा चुकी हैं। तो हमारा यही इस बार प्रयास रहेगा कि किसी को भी किसी तरीके की दिक्कत ना आए, और जो पिछली बार एक्सपीरियंस रहा है, उससे इस बार काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहे। 26 लॉजमेंट सेंटर्स हैं हमारे, जिसमें सफिशिएंट नंबर ऑफ टॉयलेट्स हैं, जो हाईवे के किनारे किनारे पर हैं। भद्रवाह थमां सालाना हज लेई 25 अकीदतमंदें दा पैह्ला जत्था, जिंदे च 12 महिलां बी शामल न, अज्ज हज लेई रवाना होए। भद्रवाह दे एडिशनल डिप्टी कमिशनर दिलमीर चौधरी ते एसपी विनोद शर्मा होरें झंडी दस्सियै इस जत्थे गी रवाना कीता। रवाना करने थमां पैह्ले एडीसी ते एसपी होरें इस जत्थे कन्नै गल्लबात कीती, जेह्ड़े इस मुकद्दस यात्रा पर जा करदे न। हज यात्रा लेई 7 जून थमां 22 जून तगर श्रीनगर अंतर्राष्ट्री हवाई अड्डे थमां 40 उड़ानां करोआइयां जा करदियां न। इस ब'रे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर थमां 12,079 यात्रु ते लद्दाख थमां 452 अकीदतमंद हज यात्रा करङन। आज हमें अल्लाह ताला ने अपने दरबार में बुलाया है। अल्लाह ताला सबको इस मुकाम पर पहुंचाए और हमें भी हज बैतुल्लाह की ज़ियारत नसीब करे। और पूरे के पूरे इंतजाम, सिक्योरिटी है या इनका हेल्थ का है, इनका आगे जो है बोर्डिंग लॉजिंग का है, सारे का सारा इन प्लेस है। बहुत अच्छे इंतजाम कर रखे हैं। राष्ट्री जांच एजेंसी यानी एनआईए ने अज्ज ऑल पार्टीज हुर्रियत कांफ्रेंस दे नेता अयाज अकबर दी श्रीनगर दे शालटेंग इलाके च जायदाद कुर्क करी लैती ऐ। एह् कार्रवाई एनआईए आसेआ प्रमुख कश्मीर बपारी जहूर अहमद वटाली दी उत्तरी कश्मीर दे हंदवाड़ा इलाके च 17 जायदादें गी कुर्क करने दे इक ध्याड़े परैंत कीती गेई ऐ, जेह्ड़ा आतंकवाद फंडिंग कन्नै जुड़े दा मामला ऐ। सरकारी सूत्रें मताबक श्रीनगर शैह्रा दे बाह्रें मौजूद अकबर दी जायदाद मई म्हीने नमीं दिल्ली च एनआईए दी स्पैशल अदालत दे हुक्म परैंत कुर्क कीती गेई। हुर्रियत नेता अयाज अकबर इस मौके नमीं दिल्ली दी तिहाड़ जेल च नजरबंद ऐ। चेता रवै जे उसी आतंकवाद फंडिंग दे मामले च एनआईए आसेआ 2017 ब'रे दे जुलाई म्हीने हिरासत च लैता गेआ हा। चनाब खित्ते च अज्ज दपैह्री मगरा 1 बजियै 33 मिंटै पर आए दे भूंचाल कारण भद्रवाह ते गंदोह दे उपजिला अस्पतालें ते भद्रवाह दे शिड़क ते भवन निर्माण कार्यालय समेत दर्जनां सरकारी इमारतें, रिहायशी मकानें, स्कूलें ते हट्टियें दकानें गी नुकसान पुज्जा ऐ। उपजिला अस्पताल भद्रवाह च दाखल मरीज उसलै बाल-बाल बची गे जिसलै वार्ड दी छत्त डिग्गी पेई। उआं कोई बी मरीज जख्मी नेईं होआ ऐ। भद्रवाह दे शिड़क ते निर्माण दफ्तरै च इक महिला मुलाजिम जख्मी होई ऐ, जिसी भद्रवाह दे उपजिला अस्पताल च इलाज ताईं दाखल करोआया गेआ ऐ। भुंचाल मगरा पूरी भद्रवाह घाटी च डर त्राह दा म्हौल बनी गेआ ते बच्चें दे माता-पिता अपने बच्चें दी सुरक्षा दा पता लाने ताईं स्कूलें बक्खी दौड़दे दिक्खे गे। स्कूल दे अधिकारियें बच्चें गी खु'ल्लियें थाह्रें ते मैदानें च मुंतकल कीता। भुंचाल दा केंद्र बिंदु भद्रवाह कस्बे थमां 45 किलोमीटर दूर थाथरी कश दस्सेआ गेआ ऐ। तोआईं भुंचाल ते एह्दे करी डोडा जिले च होए दे नुकसान दी जानकारी दिंदे होई डोडा दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें बी जानकारी दित्ती। कन्नै आह्ले जिले किश्तवाड़ च उत्थुआं दे डिप्टी कमिशनर होरें जिले दे सभनें स्कूलें गी बंद करने दा हुक्म दित्ता ऐ, की जे भुंचाल दे झटकें कारण मते सारे स्कूलें दियें इमारतें च दरेड़ां आई गेइयां न। केंद्र ने कर्मचारियें गी तनाव घट्ट करने, तरोताजा होने ते अपना ध्यान परतियै केंद्रित करने आस्तै अपनी दफ्तर दी कुर्सी पर गै योग आस्तै लौह्की जनेही अवधि दी ब्हाई ब्रेक लैने ताईं आखेआ ऐ। इक हुक्मा च कार्मिक मंत्रालय ने केंद्र सरकार दे सब्भनें मंत्रालयें ते मैह्कमें गी कम्मै आह्ली थाह्रें लोकें आस्तै योग दे नमें दिशा निर्देशें गी अपनाने ते उ'नेंगी बढ़ावा देने ताईं आखेआ ऐ। कम्मै आह्ली थाह्र ब्हाई ब्रेक दा विचार आयुष मंत्रालय पासेआ सुझाया गेदा ऐ। एह्दे दिशा निर्देशें दी अमलावरी दे खरे नतीजे हासल होआ करदे न। आयुष मंत्रालय तैह्त मोरारजी देसाई राष्ट्री योग संस्थान ने उ'नें कर्मचारियें आस्तै नमें पैह्लू जोड़े न, जेह्ड़े बड़ी मती व्यस्तता करी बाह्र जाइयै योग नेईं करी सकदे। एह् कर्मचारी हून अपने दफ्तर च कुर्सी पर बेहियै गै थोह्ड़ी अवधि आस्तै योग करी सकङन। राजेश्वर सिंह राजू हुंदी नमीं लिखी दी अंग्रेजी दी कताब तवी स्पीक्स दा नोशन प्रैस चेन्नई आसेआ ऑनलाइन विमोचन कीता गेआ। कताब च इलाकाई सांस्कृतिक विरसे कन्नै सरबंधत 16 ध्याऽ न। एह् कताब डोगरी भाशा ते डुग्गर प्रदेश दे रीति रिवाजें दे संरक्षण ते बढ़ावे आस्तै राजेश्वर सिंह राजू हुंदा इक लौह्का नेहा जतन ऐ। इस कताब राहें ओह् इक संदेश देना चांह्दे न जो पवित्र तवी, जिस सूर्यपुत्री बी आखेआ जंदा ऐ, असल च जम्मू दी जीवन रेखा ऐ ते एह् मकामी भाशा ते सांस्कृतिक विरसे आसेआ झेली गेदी दुख तकलीफें गी ब्यान करदी ऐ। राजेश्वर सिंह राजू होर एह्दे शा पैह्ले 20 कताबां लिखी चुके दे न। इंदे चा सत्त कताबां उंदी मां बोली डोगरी च ते 11 हिंदी च ते दो अंग्रेजी च न। राष्ट्री टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड-19 दे 220 करोड़ 67 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न, जिंदे 24 घैंटें च 475 टीके लाए गे। महामारी कारण अजें तोड़ी 5,31,892 मौतां होई चुकियां न। मुल्खा च कोविड थमां नरोए होने आह्लें दी दर 98.81 बनी दी ऐ। देसै च जंदे 24 घैंटें च कुल सक्रिय मामलें दी गिनतरी 2350 कोला घट्ट होइयै 2248 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें च कोविड दे 80 नमें मामले दर्ज कीते गे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।